साल गया है, हाल तक कोनी आया पाछा। इतनी देर कांई ठा कांई करे है बठे। माँ, ओ माँ, आप आराम हूँ धीरे धीरे चढ़ो, सीढ़ियाँ आराम हूँ आइयो। अरे बेटा, आईगो तू? इतनी देर कियां लगाई अस्पताल के मायने? कांई बतायो डॉक्टर? मने तो ठीक ही दिखे। सुबह कणे गया थे? मैं हाल तक चाय ही कोनी पीऊं। मारे तो माथो दुखवा लागो बिना चाय के। थोड़ी चाय बना दो मारे बीनणी। माँ, डॉक्टर साहब बीनणी ने आराम करणा रो कियो है, बोलियो है इन्हें फुल बेड रेस्ट देणी है, कोई काम नी कराणो है। Bed rest? ल्यो थे, एने चोखी खाती पीती नहीं, कांई ठा केका बेड रेस्ट बतावे डॉक्टर, की ठा ई कोनी पड़ी माने तो। मम्मी जी, मैं प्रेग्नेंट हूँ और कोई लंबो चौड़ो रेस्ट कोनी है, बस 2-4-5 दिन को ही रेस्ट बतायो है। हाँ तो कांई अनोखा प्रेगनेंट होगी, बाळा का नाम ही कोनी आवे। अनोखा होगी है, टाबर तो मैं ही चिणिया, पर यान का बेड रेस्ट आला नाटक तो कोनी करिया। अरे माँ, डॉक्टर कियो है बेड रेस्ट करवा को। डॉक्टर तो है कि आपका पैसा को सर्तन करे, ई वास्ते बेड रेस्ट ही बता देवे, घणी दवाइयां ही दे देवे, तरह तरह का नाटक करे। डॉक्टरां की बातां पर नी जाणो, भाग भाग कर काम करो, जको टाबर ही सोरा और माँ ही सोरी और मैं ही सोरा। मम्मी जी, सबका शरीर एक जिसा कोनी होवे, कोई के तकलीफ होवे, कोई के कोनी होवे। मारे ज्यादा तकलीफ है, ई वास्ते थोड़ो सो रेस्ट करवा को कियो डॉक्टर। अरे माँ, डॉक्टर रो कहणो माननो जरूरी है। काले में कोई दूसरी बात हो जावे, बाद में अस्पताल वाला चक्कर निकालां आपां। इणूं अच्छा है 5-10 दिन बेड रेस्ट कर ले। थारी या महाराणी बैठ और बेड रेस्ट करी, जण घर का काम कुण करी पछे? अरे हाँ, मने ध्यान है, इण वास्ते मैं सोच रियो हूँ, आपां है नी दो काम वाली राख लां, एक घर रो काम कर ले और एक है नी खाणो वाणो बना ले। काम वाली किसे दिन न्याल करे जको है, किसे दिन न्याल करे, कोई ढंग घर का झाड़ू पोछा कोनी करे, ढंग का खाना कोनी बना, और मने तो बारल्या के हाथ का खाना भावे ही कोनी, मारे तो गला के नीचे कोनी उतरे। नहीं, नहीं, काम वाली पाम वाली तो कोनी राखनी है, और ऊपर हूँ इतना इतना पैसा लेर जाए जकी और। अरे पर माँ। पर वर की कोनी, काम वाली वाम वाली तो ई घर में कोनी आवेली बस। तो मम्मी जी, 2-4 दिन के वास्ते नणद बाईसा ने बुला ल्यो, बस 2-4 दिन की तो बात है, फिर मैं काम करबा लाग जाऊं पाछी थोड़ो थोड़ो। काई? मारी बेटी ने बुलाऊं अठे थारी सेवा करबा के वास्ते? ओ। हाँ, बिल्कुल सही कह रिया है। मैं मारी बहन ने बुला लूं या लेवण ने खुद जाऊं परो। नहीं, नहीं, तू रेबा दे, मैं ही कर देऊं फोन। मारो ऑलरेडी बहुत लेट हो गयो है, अबे मैं तो जा रियो हूँ ऑफिस। अबे है नी, या बात ध्यान राखजो, थे बेड रेस्ट करजो और थे कोई काम कराइजो मत इना कनूं, ध्यान राखजो, जाऊं मैं। देखो बीनणी सा, नणद ने बुलावो तो हो अठे थाकी सेवा करबा ने, पर पाछो चोखो नेग दीजो, चोखी सीख दीजो, इयां ही बियां ही कर मत काढ़ दीजो। सेवा करी भाई, अठे 5-7 दिन करे तो काई वे, इयां ही थोड़ी हुए सेवा। चोखी सीख देबा की हिम्मत हुए ने, तो ही बुलाऊं मैं तुम्हारी बेटी ने, नी तो कोनी बुलाऊं। हाँ। हाँ मम्मी जी, तो घरे आयोड़ी बेन बेटी ने सीख तो देवां ही। चोखो, अब एक कप थोड़ी चाय बना दो मारे, पछ कर लीजो थाका बेड रेस्ट वेस्ट, रेस्ट करना वे जका, माथो दुखे मारो तो। हेलो। हेलो। हाँ माँ। हाँ बेटा। अरे काई कोनी कर री माँ, थाके पावणा आज कियो कि आज बढ़िया खाणो बना दीजे, सब्जी, रोटी, रायतो सब। और थाने तो ध्यान ही है कि मने रसोई में काम करनो कितो खारो जेर लागे, तो बारनो सोच री हूँ कि काई बारनो बनाऊं कि आज मैं खाणो कोनी बनायो, बारू मंगा ल्यो। खैर छोड़ो ये बातां ने, थे बताओ, थे कियां हो? अरे बेटा, अब कियां काई हां, अठा दिन जियां तियां। अबे थने ध्यान ही है, कोई खोटा करियोड़ा आज भुगतां। क्यों, काई होयो? तबीयत तो ठीक है थाकी? अरे मारी तो तबीयत ठीक ही है, थारी भौजाई बीमार है, पेट हूँ है पछे। हाँ, जको घणा ही नाटक आवे, तने ठा ही है आजकल की छोरियां का नाटक है, पेट हूँ वे जण कितना यहाँ पड़का करे जकी है। जको डॉक्टर कन गई महाराणी सुबह, जको पाछी आर मने कहे कि मने तो बेड रेस्ट बतायो है के, अब मारी तो सेवा करो के। अरे माँ, बा भी तो कामचोर है, कामचोरी हूँ बचबा के वास्ते बहाना बनाती रेवे। अब मारो बुढ़ापा में सेवा हुए की, हैं? तू बता नी, मारो बुढ़ापा में सेवा हुए की? तो मैं कियो भाई म्हारूं तो हुवे कोनी। तो के नणद बाई ने बुला द्यो, तने बुलावे थारी भौजाई सेवा करबा वास्ते। काई मैं आऊं सेवा करबा वास्ते? भाई माँ है, म्हाऊं तो भौजाइयां की सेवा कोई आज होवे है ना कोई काल होवे। अरे म्हारी बात सुण, सेवा वेवा ने छोड़, किसी सेवा करनी है, पर ई बहाना तू आजा, आपां 4-5 दिन माँ बेटियां बढ़िया भेळी रह जावां, अर पाछी चोखी सीख लेर जा परीजे। इयां? हाँ, और नी तो काई, सगळा के मांय नाम ही हो जाए कि भाई भौजाई की सेवा करबा ने आई नणद, हैं, चोखो जस ही मिल जाई तन्ने। हाँ माँ, आ बात तो थांकी बिल्कुल सही है। ठीक है माँ, मैं तो अबार ही तैयारी करूँ और आऊँ, और मने भी बढ़िया बहानो मिलगो थांके पावणा ने केबा वास्ते कि मैं तो म्हारे पीर जा री हूँ भौजाई की सेवा करबा ने, खाणो कोनी बणे, बारू मंगा लीजो। चोखी सीख लीजे, यान की ब्यान की नी, तू तो आजा, ठीक है? मम्मी जी, चाय। हाँ, ल्याओ। थांकी नणद ने फोन करियो, बा कियो है लाण, घर में काम तो घणो ही है बीके, पर तो ही कियो है कि भाई भौजाई बीमार है तो आऊं माँ सेवा करबा वास्ते तो, हैं, जको पर चोखी सीख दे दीजो पाछी, सेवा करबा ने आवे थांकी। माँ, ओ माँ। अरे बेटा, आयगी तू। अरे माँ, धोक देऊं। वाह वाह, जीवती रह, जीवती। थे बुलाओ और मैं आऊं कोनी, इयां हो सके के, इयां बताओ मने। थांके बुलाता ही आयगी मैं तो। भाभी कठे है? अब कठे काई है, बैठी हुली महाराणी आपका कमरा का मायने। ओ, चलो मिल ल्यां, बता तो दूं मैं सेवा करबा ने आई हूँ। हाँ, आ जाओ। अरे भाभी सा। अरे नणद बाई सा, आयगा थे? हाँ, तो आवे ही लाण, पछे काई करे है? कित्ती चोखी है म्हारी बेटी, भौजाई फोन ही कोनी करियो कि आओ नणद बाई सा, तो ही आयगी सेवा करबा के वास्ते। हैं? नी तो आजकल की नणदां तो भौजाइयां के पाणी को लोटो ही कोनी भरे भाई, पर घणी चोखी है म्हारी बेटी तो, आपका सब घर को काम काज छोड़ र भौजाई की सेवा करबा ने आई है। भाई बेटा ये जावे जण पाछी चोखी सीख लीजे। अब भाई मैं तो घणो ही भलो ही सोचूं भाभी को, जण देखो माँ घर को सगळो काम छोड़ र अठे आई हूँ भाग र। इयान की ब्यान की सीख देर विदा मत कर दीजो अब थांकी नणद ने पाछी, सेवा करबा ने आई है थांकी। माँ, मैं सुबह भेजा ही बेगी भीर हुई, जको ने म्हारो तो माथो चढ़गो वास्तव के मायने, गाड़ी के मायने। थोड़ी देर आडी होऊं मैं तो, है ना, आराम करूं थोड़ी देर। हाँ, तू थोड़ी देर बैठ, आराम कर ले। माथो चढ़गो, गाड़ी में आई तो, हैं, माथो तो दुखबा ई लाग जावे, गर्मी कित्ती पड़े बारे। ए तो अब नणद के चाय तो बणाई सको एक कप, हैं, आ थांकी सेवा करबा ने आई है तो एक कप चाय बणार कोनी दे सको के? एक कप चाय बणा दो नणद के वास्ते, बीके बणाओ जण सागे म्हारे ही बणा दीजो, पछे कर लीजो थांका बेड रेस्ट। नणद बाई सा। काई है? थोड़ा सा कपड़ा है, धो तो मैं दिया, ऊपर छत पर सुखाणा है। हाँ तो सुखा आओ जार, मने काई केवो? अरे नहीं नहीं नणद बाई सा, वो डॉक्टर मने सीढ़ियां चढ़बा मना करियो ई वास्ते, थे कपड़ा सुखा आओ। ए सब तो है ना कामचोरी का बहाना है भाभी, मने मत सिखाओ थे ज्यादा। ठीक है ना, मैं हूँ कोनी जाईजे यान का तावड़ा के मायने छत के ऊपर, सुखा आओ जार खुद ही। हे भगवान, अचानक जीव दोरो कियां होबा लागो। नणद बाई सा, मम्मी जी, नणद बाई सा। आ बीनणी क्यों चाई चाई करे है? काई चाहिए इने? थांकी बीनणी के और काम काई है माँ? सारो दिन चाई चाई करबा को ई तो काम है। नणद बाई सा। जा ना आगी देख र आवे ना काई हुगो, फेर की हुगो करगो तो बेटो चार बातां सुणाई पाछो आर आपां ने। जा देख र आ। हे भगवान, परेशान कर दिया थांकी बीनणी तो, 5 मिनट ही कोनी बैठवा देवे। नणद बाई सा। काई है? क्यों चाई चाई करो? नणद बाई सा, अचानक ही म्हारो बहुत ज्यादा जीव दोरो होबा लागगो। इयां लागे जाणे उल्टी होई। तो कर लियो ने उल्टा उल्टी जो भी करना है थाने, पर घर ऊं बारे जार करजो। अठे घर के मायने कठी होगो ना तो साफ सफाई म्हां कोनी करूंला, हाँ। नणद बाईसा, मैं या केवी म्हारे वास्ते थोड़ो सो नींबू पाणी बणा दो ने। तो थे अब इत्ता सा नींबू पाणी के वास्ते हेला पाड़ो, माने खुद कोनी बणा सको, हैं? खुद ही बणार पी ल्यो इत्तो नींबू पाणी, यां कांई पछे काठा मरो ही थोड़ी हो। हाँ। कांई हुयो? कांई कोनी हुयो माँ, फालतू का नाटक है। वाह, छोड़ आगी, बैठ जा तू तो। थे बैग में कपड़ा और घाल रिया हो, बारे जा रिया हो की? मैं 2-4 दिन वास्ते ऑफिस रे काम हूँ बारे जा रियो हूँ। आप प्रॉपर दवाई ले लीजो और बेड रेस्ट करजो, कोई काम करने की जरूरत नहीं है, ठीक है? सुणो जी, मैं या केवी, थे 2 दिन वास्ते बारे जा रिया हो तो 2 दिन जित्ते म्हारी छोटी बहन ने बुला दो। कांई है के रात बी रात कोई चीज चाहिजे, म्हारी तबीयत भी इतनी ठीक रेवे कोनी, मने अकेली ने परेशानी होई, म्हारी बहन ने बुला लो 2 दिन वास्ते। अरे आपरी बहन ने क्यों बुलाणी है? माँ और बहन बैठी है नी, आप ही संभाल ली पूरो काम। केबा ने तो थांकी माँ बहन सब है ही घर के मायने, लेकिन सही बताऊं तो काम सब मने ही करनो पड़े, कोई हाथ ही कोनी लगावे। पर काम की कोई बात कोनी, कोई तकलीफ हो जावे ना तो भी कोई पाणी को लोटो भर ही कोनी देवे। नहीं, नहीं, मने डर लागे, थे म्हारी बहन ने बुला दो 2 दिन वास्ते। ठीक है, अगर थाने एड़ो लागे तो मैं साली जी ने फोन कर दूं और वे आ जाए। हाँ। मैं 2-4 दिन में जित्ते वापस आ जाऊं। दाल ढोकळी खाया ने घणा दिन हुगा, इयां कर आज शाम का दाल ढोकळी बणा ल्यां आपां। माँ, दाल ढोकळी खाणी तो घणी सोरी है, पर बणाणी दोरी है। कुण आटा ओसणी, कुण ढोकळियां बणाई इतनी सारी, माऊं तो कोई वन छाती कूटा। करनो तो आपां ने ही पड़ी, बा महाराणी तो बेड रेस्ट करे, उठे ही कोनी। पर इयां कर, एने बिने आटो ले जार दे दे, जो बा बैठी बैठी आटो ओसण ढोकळियां बणा दे, पछे वा दाल चढ़ार मायने आपां नाख देवां। बा महाराणी कर दे मायने बैठी बैठी, वा जण आटो घालर बिने दे दो आगो, इयां करो। घंटी बाजी है, कुण आयो है? जा देख तो। अब हे भगवान, मने तो 5 मिनट ही कोनी बैठवा देवो थे। अरे जा, जा देख। जी, नमस्ते। माँ, अठीने आर देखो तो आ कुण आई है? कुण है? थारी शकल तो कठे देखियोड़ी सीक लागे है, पर कठे देखी मने तो याद कोनी आवे। कुण आयो है? नमस्ते आंटी जी। ओ, छोटा ब्याण जी आया है। माँ, कुण है आ? अरे कुण काई? थारा भाई की साली है छोटोड़ी, थारी भाभी की छोटोड़ी बेन। ओ, तो अठे काई वास्ते आई है? मैं बुलाई हूँ। हाँ मम्मी जी, म्हारी बहन ने मैं बुलाई हूँ अठे। थांका बेटा 2-4 दिन वास्ते बारे गियोड़ा है, जित्ते म्हारी बहन म्हारे कने रही। अरे भाभी सा, तो सेवा करबा ने मैं आयोड़ी तो हूँ थांके अठे। अब खुद की बहन ने बुलाबा की कठे जरूरत थी, और खुद की बहन ने बुलाणी जण मने केने बुलाई पछे? माँ, काई है वो सब? छो आया ब्याण जी हो, छो आया है। कोई बात कोनी बेटा, छोटा ब्याण जी आपां के घर के जैसा ही है। छो आया, आपकी बड़ी बहन की सेवा करबा ने आया तो आपां ने काई एतराज है? म्हाने तो कोई एतराज कोनी छोटा ब्याण जी हो। बीनणी, ले जाओ थांकी बहन ने, थांके कमरा में ले जाओ, बिठाओ थोड़ा आराम। जाओ ब्याण जी, जाओ। छोटी, आजा। हाँ। और माँ, ओ सब काई केवो थे? अरे तू तो समझे कोनी, छोको है ने, अब ईकी छोटोड़ी बेन ईका कामां के सागे सागे आपां का ही काम कर दे सगळा, पूरा घर को काम करा लेवां ईके कनूं, और आपां दोनूं माँ बेटियां आराम बैठी बैठी बातां करां, ताता ताता फलका जीमां। मैं तो इत्तो सोच्यो ही कोनी हो माँ, थांको तो दिमाग घणो तेज चाले, वा जणे। पछे तू थारी माँ ने कम समझेगी, हैं? आजा। चल। बैठ छोटी, और बता, घरे तो सब बढ़िया है? अरे जीजी, मैं तो बिल्कुल बढ़िया हूँ। आ देखो, मम्मी थांके वास्ते इतनी सारी चीजां भेजी है। तू थाक गई होली, चाय बनाऊं? काई, थे चाय बनाओ? जीजी, डॉक्टर थाने बेड रेस्ट करबा को कियो है ना, तो फिर थे किचन में जा जार काम क्यों करो? थांकी ननद और सासू जी चाय कोनी बनावे की? अगर सासू और ननद म्हारे काम करती छोटी, तो मैं तने थोड़ी बुलाती अठे। ननद बाई घणा ही सेवा के नाम पर आया है, पर एक दिन पाणी को लोटो भर ही कोनी पायो। चाय बनानी, घर का दूजा छोटा मोटा काम करना, सब कुछ मैं ही करूँ। मैं झाड़ू लगाऊं तो ठीक है, नी तो कोई कोनी लगावे। और डॉक्टर मने ए सब काम करबा हूँ मना करियो है, ई वास्ते मैं तने बुलाई। ताकि म्हारो थोड़ो सो आराम हो जावे। थे चिंता मत करो, अब मैं आईगी ना, मैं थाको पूरो ध्यान राखूं। थे बैठो, मैं इतनी बढ़िया चाय बणार लेर आऊं आपां दोनों के वास्ते, ठीक है? ठीक है। समझगी ना मैं कियो जियां जियां? अरे माँ, थे चिंता मत करो, मैं सब समझगी। आखिर बेटी थाकी तो हूँ पछे। हाँ, किचन कठीने है? अरे छोटा ब्यान जी, काई देखो, घर देखो की? अरे आंटी जी, वो किचन कठीने है, थाके जीजी के वास्ते थोड़ी चाय बनानी। ओ, चाय बनानी है। जा बेटा, ब्यान जी ने आपां रसोई दिखा दे, बता दे सगली बातां है। जा, जा, है। बतावे, म्हारी बेटी बतावे थाने। जाओ, हाँ, चाय बना। हाँ माँ, मैं अबार बतार आऊं। चालो ब्यान जी, जाओ। आओ ब्यान जी, आ देखो, आ है रसोई। अब है ना, काई है, पहली थोड़ी साफ सफाई कर लीजो। काई है कि म्हारी माँ ने बिल्कुल भी गंदी रसोई पसंद कोनी आवे, तो साफ सफाई कर पछ बनाजो चाय, है ना? और चाय बनाया के बाद के मायने ब्यान जी गैस की पट्टी वट्टी एकदम साफ कर दीजो पाछी, और बर्तन भी जित्ता होवे ना सगळा धोर ही रखजो। म्हाने ऐंठोड़ा बर्तन सुहावे कोनी घर के मायने। ठीक है ना? और अब 1 कप को काई चाय बनानो और 2 कप को भी काई चाय बनानो, थे तो इयां करो 4 कप बना ल्यो पूरा, हैं? दो म्हाके माँ बेटी के, दो थाकी दोनों बहना के, ठीक है? और पकड़ा दीजो मायने, अठीने आ जाओ, है ना? और दूध रो हिसाब भी घालजो ब्यान जी, ठीक है? आपां ने तो बैठा बिठाया फ्री की मुफ्त की काम वाली नौकरानी मिलगी, इयां ही समझ ल्यो थे, मन्ने ही 2 दिन आराम मिलगो। लो जीजी, बढ़िया अदरक वाली चाय है, पीर देखो म्हारे हाथ की। बैठ, तू ही आराम हूँ चाय पी ले। और बताओ जीजी, थाने काई काई खाबा को मन करे? ए, सुनो ब्यान जी। मैं या केवे कि अब थे बेन की सेवा करबा के वास्ते आया हो, तो पछे बेन के वास्ते खाणो वाणो भी बनाई दीजो है। और अब थे खाली एक बेन के खाणो बनाओ, जो पछे दोनों म्हे माँ बेटियां अलग बनावां, चोखो कोनी लागी है ना। तो इयां करजो थे आपां सगळा के थे ही बना दीजो आज खाणो। रसोई थाने दिखाई दी मैं, थाने तो ध्यान ही है, म्हारी माँ ने साफ सफाई पसंद है, तो किचन विचन एकदम साफ राखजो, हैं, और खाणो बढ़िया बना दीजो, बर्तन वर्तन धोर रखजो सगळा पाछा खाया पछे ने। खाणो बनता ही म्हाने आवाज लगा दीजो, म्हे खाबा ने आ जावां, ठीक है? छोटी, ए लोग तो थारे कनूं पूरो घर को काम करवाबा लाग गा। अरे जीजी, काम हूँ काई फर्क पड़े, कोई बात कोनी, थे टेंशन मत ल्यो बस, थे थाकी हेल्थ को पूरो ध्यान राखो। डॉक्टर थाने बेड रेस्ट करबा को कियो है ना, तो थे पूरो बेड रेस्ट ही। घर को काम तो होतो रही बाद के मायने, ए सगळा इयां ही चालता रही, लेकिन अबार तो थाकी हेल्थ को ही ध्यान राखो। आज मने लागे घर के मायने झाड़ू कोनी लागेड़ो थाके, कचरो पड़्यो दिख रियो है। हाँ, आज म्हारूं झाड़ू लगाईज्यो ही कोनी हो, कमर में बहुत दर्द भी हो और जीव दोरो भी हो, ई वास्ते लगायो ही कोनी। चलो ठीक है, मैं चाय पी ली। इयां करूँ, मैं थोड़ो सो थां कमरा में साफ सफाई कर दूँ, झाड़ू लगा। साफ सफाई रेवे ना, जण प्रेग्नेंट लेडीज ने भी अच्छो लाग्या करे, ठीक है? ठीक है। माँ, ए ब्याण जी तो ठीक आया। माँ, अरे ब्याण जी, अरे खाली बेन का कमरा में काई झाड़ू काढो, हैं? थोड़ो बाकी का पूरा घर में ही लगा दीजो, पछे बठे लगाओ जणे तो। और माँ है ना, पोछा के बिना तो झाड़ू ओपे ही कोनी, तो ब्याण जी झाड़ू के लार लार पोछो भी लगा ही दीजो। अरे, अरे सगी जी, थे चिंता मत करो, मैं पूरा घर में थाके झाड़ू पोछा कर दूँ, ठीक है? हाँ, सही है। लगा दे ब्याण जी तो अबार फटाफट, घणो ही फुर्ती हूँ काम करे ब्याण जी, अबार कर दे। जीजी, 2 दिन थांके सागे कियां निकल गा, ध्यान ही कोनी पड़्यो। अब बस थे थांको ध्यान राखजो। अगर कॉलेज की और छुट्टी होती तो मैं जरूर रुक जाती, पर अब जीजोसा आज पाछा आ जाई, अब थांके आराम रही। थे बस थांकी हेल्थ को ध्यान राखजो, दवाई टाइम पर लेता रहीजो और हाल भारी काम मत करजो, छोटो मोटो भले ही करो, ठीक है? थारो सब सामान सावळ घाल लीजे छोटी, मने घणो ही चोखो लाग्यो 2 दिन तू आई। अरे ब्याण जी, इयां कियां है? थे तो पाछा ही जाबा लागा, बेगा जाबा लाग्या पाछा। हाँ मम्मी जी, म्हारी बेन आज जा रही है पाछी। इतना बेगा जाबा लागा ब्याण जी, हैं? अब म्हारे घर को काम ही कुण करी है? नहीं, म्हारे केबा को मतलब है थाको काम घणो याद आई ब्याण जी। हाँ, म्हाको मतलब है थाको काम म्हाने घणो पसंद आयो ब्याण जी। ए म्हारी बेटी जाई भाई, इत्ता घर बार छोड़, आज लारला 4-5 दिन भोजाई की सेवा करबा ने रुक्योड़ी अठे, अब तो आई जाई पाछी। मम्मी जी, म्हारी बहन जा री है, इने सीख तो देवो। आ काई म्हारी बेटी लागे जको इने सीख देऊं मैं? थाके तो आ कीं कोनी लागे मम्मी जी, पर म्हारे आ छोटी बहन लागे और मैं तो इने सीख देऊं। लो, आ काना की जोड़ी और 2100 रुपया, म्हारी बहन ने सीख दे दो। सोना का काना का अर 2100 रुपया? काई बेटा को ब्याव मंड्यो है की? हाल तो थाके टाबर ही कोनी हुयो, बी पहली आ सीख देवो थे इने। ब्याव तो कोनी मंड्यो मम्मी जी, पर अगर कोई आपां के दुख में, आपां की मुसीबत में आडो आवे, तो इत्तो हक तो बीको बणे ही है। ल्यो। माँ, मने इसी की इसी सीख चाहिए, इत्ती की इत्ती सीख चाहिए मने भी। हाँ, हाँ, नणद बाईसा, थे चिंता क्यों करो? थाको भाई बिल्कुल एक जिसी दो काना की जोड़ियां लेर आया है, एक म्हारी बहन के वास्ते और एक थाके वास्ते। थाने भी मैं म्हारी बहन के बराबर ही सीख देऊं, काना की जोड़ी और 2100 रुपया। पर माँ, मन्ने और इकी बहन ने बराबर सीख कियां मिल सके है? मैं तो भाई म्हारा भाई की बहन हूँ और आ साली है। हाँ, तो म्हारी बेटी ने तो देवो तो बा तो चोखी बात है, देणो ही चाहिए। आ थाकी नणद है, हैं? पर थाकी बहन ने इतनी सीख देबा की कठे जरूरत है? म्हारी बेटी तो थाके नणद लागे, इको तो हक बणे इतनी सीख लेबा को, यूं बत्ती देवो तो ही कम है, पर थाकी बहन ने इतनी काई बात की? म्हारी बहन अठे आर म्हारी सेवा करी मम्मी जी, इत्तो हक तो इको बणे ही है। सेवा तो मैं ही करी भाभी, है, आज कितना दिन होगा मने सेवा करती ने, है, करता करता म्हारा तो पग ही दुखबा लाग गा। हाँ, तो पछे म्हारी बेटी लाण सेवा करबा ने थाकी बहन हुई पहली आई अठे, समझ्या के? तो इने तो बत्ती सीख देवो, अर थाकी बहन ने तो कोई इतनी जरूरी कोनी है। इयां करो, सोना की काना की जोड़ी अर 3100 रुपया तो दे दो थाकी नणद ने, हैं, और थाकी बहन ने तो है ना, इयां करो खाली 1100 रुपया ही दे दो, तो ही घणा ही है। ड्रेस आ जाए ब्याण जी थाके 1100 में तो बढ़िया। काना की जोड़ी 3100 रुपया थाकी नणद ने दो। हाँ, और नी तो पछे काई। और साड़ियां भी मैं चार लेऊंला माँ। क्यों मम्मी जी? क्यों काई? हक बणे थाकी नणद को। हक तो तकलीफ के मायने साथ देबा को भी हुया करे मम्मी जी, पर थे और नणद बाईसा दियो तो कोनी। नणद बाईसा अठे आया तो घणी म्हारी सेवा करबा ने, पूरी दुनिया में तो थे ओई कियो हो कि नणद सेवा करबा ने आई है, पर नणद बाईसा अठे आया पछे कदे मने एक गिलास पाणी पायो होतो ने, तो ही मैं जाणती कि म्हारी नणद मने पाणी तो पायो। नणद बाईसा, थे काई कियो कि थे सेवा करी हो म्हारी, अगर थे सेवा करता, अरे सेवा तो छोड़ो, थे थोड़ो घणो काम भी करता ने, तो मने म्हारी बहन ने बुलाबा की जरूरत कोनी पड़ती अठे। पर सच्चाई तो आ है मम्मी जी कि थे दोनों माँ बेटी म्हारी तकलीफ ने समझबा की जरूरत ही कोनी समझी। उल्टा थे लोग म्हारी बहन के कनू घर का काम भी कराबा लागगा। थाने थोड़ो घणो विचार भी कोनी आयो मन के मायने। अरे मैं इने अठे ई वास्ते बुलाई कि रात बिरात मने कोई तकलीफ हो जावे तो मने पाणी तो पावे, कोई मने दवाई तो देवे, लेकिन थे तो इने भी घर का कामां में लगा दी। आ फेर भी चुपचाप करती री। बी टेम तो थाने घणी चोखी लागी, थाने कोई ने खारी कोनी लागी। अब आज जब इने सीख देबा की बारी आई, जण थाने खारी लाग री है। डिलीवरी के मायने भाभी को साथ देबा की बारी आवे, जण तो नणद बाईसा कठी नेड़ा आगा ही कोनी दिखे। और जद नेग लेबा की और सीख लेबा की बारी आवे, जण नणद बाईसा पहली आ जावे, एको हक ज्यादा बणे। देखो मम्मी जी, थाने भी अच्छे तरीका हूँ ध्यान है और नणद बाई ने भी अच्छा तरीका हूँ ध्यान है कि म्हारी तकलीफ के मायने म्हारे कित्ता क आडा आया है जको, लेकिन फिर भी मैं म्हारी बहन के बराबर इने सीख दे री हूँ, आ ही बड़ी बात है। बाकी सच बताऊं, म्हारी प्रेगनेंसी के मायने जको व्यवहार थे और थाकी बेटी म्हारे साथे कर्यो हो ने, बिने देखता तो इस सीख का भी हकदार कोनी नणद बाई। नी, नी, इत्ती दे दीजो भाभी, मैं तो इत्ती ले लूं है। माँ मिले जकी ठीक है, मैं तो इत्ती ले लूं है। बेटा ले ले सीख, सीख ले ले। इत्ती ले लूं मैं, मैं आऊं, मारो बैग लेर आऊं, मैं इत्ती ले लूं है। पर जीजी, ले छोटी, तू आ सीख राख ले, तू इकी पूरी हकदार है।